कइसे माँ जी, बहुत खुश दिखत हस, हैं? हाँ, त कइसे खुश नहीं रहूं? नया बहू उतारे वाले हस, एकदम खुश रहत हस आजकल। त काय, तोर मोर खुशी देखे नहीं जाथे का? हाँ, खुश तो हों मैं, बहुत खुश हों। अरे, छोटे बहू आए वाले हे। अरे, मैं हा सास बनहूं दोबारा, त ते भी तो जेठानी बने वाले हस। हाँ, मैं भी जेठानी बन जाहूं, ये तो मोला मालूम हे। फेर ते बहुत ज्यादा ही खुश दिखत हस। मैं सोचत हों, ओला का गिफ्ट दूं? गिफ्ट? कइसन गिफ्ट वो? अरे, गिफ्ट के मतलब हे मुंह दिखाई। आही त ओला मुंह दिखाई दे ल पड़ही ना। हाँ, मुंह दिखाई तो देच ला पड़ही। ओकर तो व्यवस्था तो करे पड़ही, ते जेठानी हस, त मुंह दिखाई नहीं देबे, कइसे चलही? दे ल पड़ही। काय दूं, मोला समझे नहीं आथे। माँ जी, जब ते ओकर घर गे रेहेस, देखे ला, कइसन रहिस लड़की? हाँ, देखे ल तो गे रहेंव, बड़ सुग्घर हे। अउ व्यवहार व्यवहार कइसन रहिस ओकर? अरे, कहा तो हूँ, सुंदर तो हेच, फेर एकदम गाय जैसी सीधी भी हे। अब मैं देखे रहेंव ओकर व्यवहार ला, आधा घंटा 10 मिनट से कम ही बात करे होहूं, फेर ओकर व्यवहार एकदम बढ़िया लगिस, एकदम गऊ जैसे सीधी सही में। सुन ना माँ जी, सोचत हों कि एक बोरी भूसा ही दे दों ओला। का? हाँ, यही ठीक रही। गाय मन ला त खरी भूसा ही पसंद आथे। यही ठीक रही। अरे निपोर, कइसे रे निपोर? ओकर तारीफ करत हों त तोर जलन होथे का? आ जान दे ओला। जलत हे, जलत हे। डोकरी के जल कुकड़ी, गाय जैसी सीधी हे।